इंग्लैंड के एक कदीम गांव में माहिर डेंटिस्ट डॉक्टर विलियम का प्राइवेट क्लिनिक वाक़ था, जो कि रात 7 बजे तक खुला रहता था। लेकिन आज मामूल से हटकर मौसम की ख़राबी की वजह से डॉक्टर विलियम रात 11 बजे के बावजूद अपने क्लिनिक पर मौजूद थे। अचानक एक बड़ी कार क्लिनिक के सामने आकर रुकी। कार की शानो शौकत बता रही थी कि मरीज़ अमीर घराने से ताल्लुक़ रखते हैं। क्लिनिक में एक मर्द और 2 ख़वातीन दाखिल हुईं। ख़वातीन के साथ आए मर्द ने डॉक्टर विलियम को बताया कि वो लोग इस गांव में अपने रिश्तेदारों के यहाँ दावत पर आए थे, मगर हमारी बेटी शदीद दांतों की तकलीफ़ में मुब्तला हो गई है। बराए मेहरबानी आप हमारी बेटी का मुआयना कर दें। मरीज़ा एक हसीन व जमील कम उम्र सी लड़की थी। डॉक्टर विलियम ने मरीज़ा से दांतों की तकलीफ़ के बारे में पूछा तो उसने अपना मुंह खोल दिया। दांतों का मुआयना करते हुए डॉक्टर विलियम ने देखा कि मरीज़ा के साइड के 2 दांत ड्रैकोला की तरह दूसरे दांतों से कदरे लंबे हैं। डॉक्टर विलियम समझ गए कि ये लंबे दांत ही तकलीफ़ की असल वजह हैं। इनकी रगड़ाई करनी पड़ेगी और इनको रगड़कर छोटा करके आम दांतों की साख्त में ढालना पड़ेगा। ये कोई इतना बड़ा मसला नहीं है। डॉक्टर विलियम ने उन्हें तसल्ली दी। तो ये ट्रीटमेंट फिर किस वक्त दी जाएगी? मरीज़ा के बाप ने घबराए हुए पूछा। इस ट्रीटमेंट के लिए तो आप लोगों को कल सुबह ही आना पड़ेगा। 10-15 मिनट का काम है, जल्द ही हो जाएगा, डॉक्टर ने उन्हें बताया। नहीं, हम सुबह के वक्त नहीं आ सकते, हमें रात का वक्त दे दीजिए और लगभग यही 11-12 का। मगर इस वक्त तक तो हम क्लिनिक बंद कर देते हैं, आप जल्दी आ जाइएगा ना, ताकि दिन में ही काम कर लिया जाए। अब की बार मरीज़ा गुस्से से गुर्राई। नहीं, हमने कह दिया ना कि हम दिन को नहीं आ सकते, मेहरबानी करके रात का वक्त दीजिए। अच्छा ठीक है, आपको जैसा मुनासिब लगे आप आ सकते हैं, मैं अपना क्लिनिक खुला रखूँगा। मरीज़ा के बाप ने एक नोटों की गड्डी डॉक्टर को थमा दी। फिर वो लोग वहाँ से वापस चले गए। डॉक्टर बहुत हैरान हुआ। दिन के वक्त इलाज ना करवाने की जिद उसकी समझ से बाहर थी। खैर, अगली रात 12 बजे कल वाली कार आकर क्लिनिक के सामने रुकी। वो लोग क्लिनिक के अंदर आए। मरीज़ा का मुआयना और इलाज शुरू हुआ। मगर ये क्या, रगड़ाई का औजार तो ड्रैकोला जैसे दांत से टकराकर टूट गया और डॉक्टर विलियम की उंगली को तेज़ी से छूता हुआ गिर गया और उंगली पर गहरा कट आ गया। उंगली से खून का फवारा निकलकर मरीज़ा के मुंह में चला गया। मरीज़ा उस खून को मज़े से चाटने लगी। ये देखकर डॉक्टर विलियम की छठी हिस्स ने कुछ गलत होने की इत्तला दी, मगर अब बहुत देर हो चुकी थी। वो मरीज़ा एक खौफनाक ड्रैकोला में तब्दील हो गई। उसने डॉक्टर को संभलने का मौका न दिया और उसकी गर्दन में अपने दांत घोंप दिए। मरीज़ा ने डॉक्टर के जिस्म से खून का एक एक कतरा तक चूस लिया। सुबह डॉक्टर विलियम की लाश क्लिनिक से बरामद हुई। पुलिस कार्रवाई के बाद मालूम हुआ कि जिस्म में खून का एक कतरा भी मौजूद नहीं था और साथ ही जिस्म में खतरनाक जहर फैला हुआ था। इसलिए मौत की वजह सांप के कांटे को करार दे दिया गया। अब आए रोज़ गांव से लाशें मिलने लगी, जिनके जिस्म में खून का कतरा भी मौजूद ना होता था। पुलिस पर जब प्रेशर पड़ा तो पुलिस ने सख्त कार्रवाइयाँ शुरू कर दी। रात को इलाके में पुलिस गश्त करती रहती। जगह जगह सीसीटीवी लगाए गए। एक रात गांव के एक और डेंटल क्लिनिक से डॉक्टर की लाश मिली। अब की बार पुलिस की कार्रवाई से खौफनाक शवाहिद सीसीटीवी फुटेज के ज़रिए मंजर आम पर आ गए। सीसीटीवी फुटेज में लड़की का दौराने इलाज डॉक्टर पर हमला और गर्दन से खून पीकर डॉक्टर को हलाक करना वायरल हो गया। जगह जगह ड्रैकोला लड़की के पोस्टर आवेज़ा किए गए ताकि उसे पकड़ा जा सके। ये खबर दूसरे मुमालिक तक भी फैल गई। एक अमेरिकी शहरी थॉमसन, जो ड्रैकोला हंटर मशहूर था, ये खबर देखकर इंग्लैंड आया।
اس نے پولیس کے ساتھ مل کر مرنے والے تمام لوگوں کے کیسز کا بغور مطالعہ کیا تو اس نتیجے پر پہنچا کہ یہ ایک ہی ڈریکولا لڑکی ہے جس نے ان تمام لوگوں کا شکار کیا ہے۔ پھر ڈریکولا لڑکی کو پکڑنے کی حکمت عملی بنائی گئی۔ تھامسن نے تمام کلینکس کو کچھ ہفتوں کے لیے بند کروا دیا اور خود ایک ویران جگہ کلینک کھول کر ڈاکٹر کا روپ دھار کر بیٹھ گیا۔ شکار پھنسانے کے لیے جال پھینکا جا چکا تھا۔ پھر ایک رات شکار خود چل کر شکاری کے پاس آ گیا۔ آج بھی ایک مرد اور 2 خواتین کلینک میں داخل ہوئے۔ مریضہ کے ساتھ آئے مرد نے ڈاکٹر کو بتایا کہ ان کی بیٹی کو دانت کی تکلیف ہے، کچھ کھایا پیا نہیں جا رہا۔ تھامسن کو اپنے تجربے سے اس بات کا اندازہ ہو چکا تھا کہ یہ دونوں میاں بیوی انسان ہیں، صرف لڑکی ڈریکولا ہے۔ اس لیے تھامسن نے ان سے کہا کہ آپ دونوں یہاں بیٹھیں، مریضہ کو اکیلے ہی آپریٹنگ روم میں لے جانا ہوگا۔ دونوں میاں بیوی گھبرا گئے لیکن ڈاکٹر کی بات ماننے پر مجبور تھے۔ تھامسن ڈریکولا لڑکی کو لے کر آپریٹنگ روم میں چلا گیا تو پیچھے سے پولیس نے اس مرد اور عورت کو گرفتار کر لیا اور اپنے ساتھ لے گئے۔ تھامسن نے ڈریکولا لڑکی کا معائنہ شروع کیا تو لڑکی کے دانت لمبے ہونے لگے۔ اس سے پہلے کہ وہ حملہ کرتی، تھامسن نے ایک پاورفل انجیکشن اس کی بازو میں لگا دیا جس سے ڈریکولا لڑکی پر بے ہوشی طاری ہو گئی۔ پھر اسے قید کر کے بار بار انجیکشنز لگائے گئے اور ایک محفوظ مقام پر ڈریکولا لڑکی کو دن کی روشنی میں آگ لگا کر ختم کر دیا گیا۔ دوران تفتیش لڑکی کے ساتھ موجود عورت اور مرد نے بتایا کہ وہ شادی کے 10 سال تک بے اولاد تھے۔ اس سلسلے میں وہ ایک پادری سے ملے جس نے عورت کو کالے رنگ کے خون کی بوتل پینے کو دی، جس کو پینے کے بعد پادری نے بتایا کہ یہ تم نے ڈریکولا کا خون پیا ہے۔ اس خون کو پینے سے جو اولاد ہوگی وہ پہلی اولاد تمہیں مجھے دینی ہوگی، اس کے بعد تمہاری بہت سی اور اولادیں بھی ہوں گی۔ لیکن جب لڑکی کی پیدائش ہوئی تو وہ اتنی حسین بچی تھی کہ ماں کی نیت خراب ہو گئی اور وہ اپنے وعدے سے مکر گئی۔ 2 سال کے بعد پادری کی موت ہو گئی، لیکن اس نے مرنے سے پہلے ایک ای میل لڑکی کے باپ کو لکھی تھی کہ تمہیں وعدہ خلافی کی سزا ضرور ملے گی اور یہ بات کبھی نہ بھولنا کہ یہ لڑکی ایک ڈریکولا کا خون ہے۔ پھر جیسے جیسے وہ لڑکی جوان ہوتی گئی اسے خون کی لت لگ گئی اور اس کی پیاس بجھانے کو رات کے وقت کلینکس لے جایا جانے لگا۔ مگر آج پادری کے شراب کی وجہ سے وہ دونوں میاں بیوی پھر سے خالی ہاتھ رہ گئے تھے۔